नितेश कच्छप जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर। तो चलो फिर से झूमे कर नाचे कर बेरा लेकर साथ हुआ थे। एक बार सरिता बढ़ाई कर आवाज लेकर नाम कर कर बेरा एक फरमाइश है तमन्ना जी का डांस पलंग सा जवान के, इस गाना पे फरमाइश है। तो मैं चाहूंगा तमन्ना जी आप तैयार रहेंगे। पलंग सा जवान के मेरे बड़े भाई की फरमाइश है। तमन्ना जी आप डांस के साथ तैयार रहेंगे पलंग सा जवान के गाना के साथ। और उनसे पहले मैं चाहूंगा आप चले आएंगे मंच पर सरिता बड़ाइक जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर। चलो एखन पारंपरिक गीत बटे हमरे जाती और सरिता बड़ाइक जी कर बाद हुई बारी नितेश कच्छप जी कर आवाज में झूमे कर नाचे कर और लेकर पसीन के शामिल करे कर। चलो ढेर सारा पसीन, ढेर सारा फरमाइश रौड़े कर साथ आइए मंच पर चले आएंगे सरिता बड़ाइक जी अपनी खूबसूरत आवाज को लेकर। और हमरे कर बीच हमरे कर गोतिया मन महिमान मन जेवन अपन बहुमूल्य समय निकलाई हमरे कर बीच आए मन सब कर स्वागत करत ही हमरे हमरे कर बड़ भाई अनमोल बड़ाइक जी, सूरज देवघरिया जी, बड़े भाई विजय बख्शी जी, जितेंद्र नायक जी और साथ ही आए सभी अतिथियों का बहुत बहुत स्वागत और सम्मान है मंच की ओर से। फिलहाल मैं चाहूंगा एक और गीत शामिल करें सरिता बड़ाइक जी। Hello hello, hello, hello. एड़ी पाया रे आमा बातेर ना जोना बलिया का बका जोना के बाजे हार जोना बलिया का बका जोड़ा। महादेव।